बालकृष्ण भगवान की जय। अवतार जेतालाल महाराज की जय। प्रभु श्री राम महाराज की जय। योगीश्वर शिव भगवान की जय। प्यारे भाइयों, आपणे तांडा माईती एक मूर्ती चलेगी। हा। आज 14 दन वेगे। वा। कारण हे भगवान करुणा करेर छ भगवान। हो। हमारे एक मूर्ती तारे कन आमेली छ। हा। तारे पगे कन ओर पायरी, तारे पायरीन ओर जागा दे दे करतानी। वा, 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 वा। ओर आत्मान सुख शांती मळे दे करन। हा। तारो भजन गावाचा भजन। हक मारू सगुणा। चराचरे निवास करवाय चैतन्य शक्ती। वा वा। हे याडी। आओ। खरो तारो हमार गोरमाटी समाजेन आधार छ। छ, छ। आछे आछे संत जन्मेन लातानी। वा, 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 वा। ये गोरमाटीन मार्ग दिशा वतावाळा तू छी। वताई रे। कोनी काई? हाव। आसो सेवालाल महाराज जन्मेन लातानी। वा, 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 वा। ये भाव भक्तिरो ठिकाण तू वताई करतानी। हा। तारो नाम लाचान भजनेन सुरुवात भजनेन। सुरुवात। करण। ज्ञान मळ काई रे नगर माई रे, मार बोधी वाळेरो उपकार गोर समाजेम। मारे आई वाळेरो उपकार गोर समाजेम। ज्ञान मळ काई रे नगर माई रे, मार मोती वाळेरो उपकार गोर समाजेम। मार मोती वाळेरो उपकार गोर समाजेम। ज्ञान मळ काई रे नंगारा माई रे। मार मोती वाळेरो उपकार। गोर समाजेमा। वा, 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 वा। ए याडी। अव। आसो संत जन्मे लातानी। वा, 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 वा। भाटारो नंगारा पानेर थाळी। बणाई रे। काकरीरी झांज बणाई छी। बणाई, बणाई। रे गोर माटी समाजेन दिशा वताई। हव। करण। हा, हा न। ज्ञान मळ काई रे नगारा माई रे। मार मोती वाळेरो उपकार गोर समाजेम। मार आई वाळेरो उपकार गोर समाजेम। ए 11 वरसेरे उमरे माई। फेरी लाकडी लीधो तो हात माई। लेन जावा काई रे नगारा माई रे। मार मोती वाळेरो उपकार गोर समाजे माय। मार आई वाळेरो उपकार गोर समाजे माय। हो। ए भगवान। हा बा। 11 वर्षेरे उमरेर माई 3755 गौधन लेताणी। आई रे। सका भिका पंतुन सोबत लीधो। हा बा। आणि जंगलेर वाट पकडो, जंगलेर वाट। पकडो। आंग्यान मळ काई रे नगारा माई रे। मार मोती वाळेरो उपकार गोर समाजे माय। मार आई वाळेरो उपकार गोर समाजे माय। जंगले मा जारो भाया गावडी उलेन। खोळा खोळा रे माई मुरली बजान। चरायो काई रे, जंगला माई रे। मार मोती वाळेरो उपकार गोर समाजे माय। मार आई वाळेरो उपकार गोर समाजे माय। ए धूळेरो शिर बळायो मारो हरी। भूक मिटायो मारे सका भिकारी। खरायो काई रे, नगारा माई रे। मार मोती वाळेरो उपकार गोर समाजे माय। मार आई वाळेरो उपकार गोर समाजे माय। 11 वर्षेर माई परचिती वता नाको। वताय नी। 3755 गौधन जंगलेम जल्लेगो। वा, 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 वा। अन लेजार बादेरे माई। हा। भूक लागी जना कच्ची धुड़ेरो शिरा बणा नाको। बणाय रे। आदिमाया शक्तीन भोग लगाताणी। वा, वा। सका भिका पंतुन से समाजेन खरा नाको। खराय रे। एक अमृते सरीको शिरा। हा। गोरमाटीन खराय, गोरमाटीन। खरायो। काळे भाटारो हरी घोरायो नगारा। पानेरी थाळी बणायो बणजारा। आवाज आयो काई रे, नगारा माई रे। मार मोती वाळेरो उपकार गोर समाजे माय। मार आई वाळेरो उपकार गोर समाजे माय। अतरा बोलताणी, हा, ओ सेवा भायान वंदन करताणी चालू विषय सुरुवात करा। वा, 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 वा। कारण, हव, आपणे समाजेरो कुळदेव छ। हा। अन गणेती परलो, परेरे परलो छ करताणी ओन वंदन करताणी। वा, वा, वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय। करेरो। कारण सज्जनो, हा, खरोखर याडी बापे बिना मार्ग छेनी। हा। कारण, हव, याडी बापेरो फिटेनी उपकार। बेटा बेटीन याडी बापेरो। बोल। याडी बापेरो फिटेनी उपकार। बेटा बेटीन। ए, याडी बापेरो फिटेनी उपकार। बेटा बेटीन याडी बापेरो। याडी बापेरो, याडी बापेरो फिटेनी उपकार। ए बेटा बेटीन। ए नवमीना पेटे बाबा गाई बोजा। आस किदी आग भोगी माझा। बोल। ताणी जा। बेटा बेटीन याडी बापेरो, याडी बापेरो, याडी बापेरो फिटेनी उपकार। हे बेटा बेटीन। नवमीना नवधन पुरे भराना। मानवे मलाई तोन लाई जलमेना। काई करू करा रे विचार। बेटा बेटीन याडी बापेरो, याडी बापेरो फिटेनी उपकार। ए बेटा बेटीन। 9 मिना 9 दन पेटे वगाई। वगाई, वगाई रे। अरे 9 मिना पेटेर माई वगाई, पण काम धंदो छोडी कोनी याडी। कोनी छोडी। कष्ट करताणी। हा। तोन जलमेन लाई, जलमेन। लाई। जना। आव। 12 आते बराबर। वा, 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 वा। तारे ताळे पर तेल नाकताणी तो नानक्याती मोटो बणाई, मोटो। बणाई। करन। हा। याडी बापेरो फिटेरी उपकार। बेटा बेटीन याडी बापेरो, याडी बापेरो फिटेनी उपकार। ए बेटा बेटीन। ए झोळी माई बाळा कार मेलो गाना। वा, वा। धोनताणी निर्मळ रकाडी तोना। काई खरो किदी रे विचार। बेटा बेटीन याडी बापेरो, याडी बापेरो फिटेनी उपकार। ए बेटा बेटीन। ओ! आवडा को बाळ फलोत्या माईरो। वा, वा। पण याडी मोटो बणावच, काई कमाल छ। आव। खरो उपकार याडीरो करताणी। वा, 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 वा। बारक्यासे बाळेन सोचे करताणी मोटो बणाई। बणाई, बणाई रे। करन। हव। हा, निंदाळेरी पादसेरे आग लगाई। हरो रोजाना दासना झोळी हलाई। असो वेला किदी रे बनवा। ए बेटा बेटीन याडी बापेरो, याडी बापेरो फिटेनी उपकार। ए बेटा बेटीरो। नामदेव राठोड़ लिंगदरी, ये हमारे झिलकरी जोडी सामुती 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वा, वा, वा। करन। आव। नानक्याती मोटो बणाताणी। बणाई, बणाई रे। कोनी काई वाया नतरा करता छ। हा। अन जो जो मनक्यार वई बुढापणेर माई जावच। हा। कवडाई कोटीती करोडेती जरी धन कमाये, हा, हा। तो एक दन बुढापणेर माई ओन किंमत रेनी, किंमत। अरे बाबा कमा मेले झालो, बुढापे मा छेनी ओन मान। याडी बाप कमा मेले झाले, बुढापे मा छेनी ओन मान। ए जवानी खूब मेहनत करन, घरेरो कारभार देखन, जवानी मा सौ नाही ध्यान। बुढापे मा छेनी ओन मान। याडी बाप कमा मेले धन। बुढापे मा छेनी ओन मान। ओ, जवानीर माई काई काई करिये मनक्या। हा। सारी संसार लोडतो लोडतो लियाये। वा, वा। जवानीर माई। हा। पाड बदलान फेक दिये। फेके, फेके रे। पण एक एकला मनक्यार हाडका मोकळे वेगे। हा। वो दन बेटा बोडी कोई किंमत देवाळा छेनी। देनी, देनी रे। शरीर बुडो वेगो वो दन। हा। मनक्या बुडो वेगो। बुडो वेगो, बुडो। वेगो। याडी बाप कमा मेले झालो। बुढापे मा छेनी मान पान रे। याडी बाप कमा मेले झालो। बुढापे मा छेनी मान पान रे। ए छोरारो वाया करन, आटेती बोडी घर लान। सुख बाळी चाय मन खालो। बुढापे मा छेनी मान पान रे। याडी बाप कमा मेले धन। बुढापे मा छेनी मान पान रे। मनक्या। हा। अंगेर आशाती या बेटार वाया करन लावच। लाव, लाव रे। आशाती। हा। बोडी घरेम लावच। हव। काईतरी चार दन मन सुख मळिये। कशेर सुख? अंग मन सुख समाधानी मळिये। हव। करताणी आशा रच। हा, हा। पण आशार निराशा वेजावच करन। हव। याडी बाप कमा मेले झालो। बुढापे मा छेनी मान पान रे। याडी बाप कमा मेले झालो। बुढापे मा छेनी मान पान रे। ए, काही दन जाव। बितन। कारभार खोसली दे जन। माटी वेगो वेगो आवा जानो। बुढापे मा छेनी मान पान रे। याडी बाप गमावेले। बुढापे मा छेनी मान पान रे। अला रेरी बात उद्यान कर। अपमान रो कोनी बराबर। विचार कर माने। बुढापे मा छेनी मान पान रे। याडी बाप गमामेले। बुढापे मा छेनी मान पान रे। मनक्यान किंमत छेनी। हा। जते ताणी हात पग हालच ओताणी किंमत छ। वा, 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 वा। बदेर माई किंमत छेनी प्यारे भाईयो। आव। कवडाई गादी पर जरी बेटो हुये, हा। ओन किंमत छे करन। वा, वा, वा। जते ताणी याडी बाप छ, ओते ताणी बेटी बाळीन बी किंमत छ। छ। जना याडी बाप चले गे तो मायरो कमी हे जावच, कमी। हे जाव। करन। हा। याडी बाप घरे माई चावच, बेटी बाळी उसेती आवच रे। बोल, बोल। याडी बाप घरे माई। बेटी बाळी, बेटी बाळी उसेती आवच रे। याडी बाप घरे माई चावच, बेटी बाळी, बेटी बाळी उसेती आवच रे। ए, याडी बाप घरे माई चावच। बाळी, बेटी बाळी उसेती आवच रे। याडी बाप घरे माई चावच, बेटी बाळी, बेटी बाळी उसेती आवच रे। जते ताणी घरे माई याडी बाप रच। ए वा वा। ओते ताणी बेटी रो पाऊल पडच। बोला, बोला, बोला। रे माई आनंद जावच। बेटी बाळी उसेती आवच रे। याडी बाप घरे माई आवच, बेटी बाळी, बेटी बाळी उसेती आवच रे। हो। जते ताणी याडी बाप घरे ओताणी बेटी गणगण फरू करच। फर, फर रे। सासरेन जरी चलेगी तरी मायरेन आवो अपेक्षा रच। रच, रच रे। मिना 15 दने माई आवच। हा। करन, हा, याडी बाप घरे माई चावच। बेटी बाळी, बेटी बाळी उसेती आवच रे। याडी बाप घरे माई चावच, बेटी बाळी, बेटी बाळी उसेती आवच रे। ए, सासरेन जारी छोरी फोन लगारी। बोला। याडी बापेरी खबर पुचारी। बोला। आनंदी आनंद वे जावच, ए बेटी बाळी, बेटी बाळी उसेती आवच रे। ए याडी बाप घरे माई चावच, ए बेटी बाळी, बेटी बाळी उसेती आवच रे। जान केरी बोरे ओ पाती राजेन। ए बोल बोला। जाणू लागत केरी मन मायरेन। मन मायरेरी वाट घणा चावच। बेटी बाळी, बेटी बाळी उसेती आवच रे। याडी बाप घरे माई चावच, बेटी बाळी, बेटी बाळी उसेती आवच रे। हो। अरे सारू, अतरा बोलतानी आपणे कार्यक्रम समाप्त करा करन। वा, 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 वा। आजो, आजो रे भाया पोराती, आजो रे मारो भाया ओ ब्रह्मचारी, वाटायो का, अरे, अरे, वा। सुखे दुखेरी गोरूरी खबर लेना रे मारो भाया, भाया ओ ब्रह्मचारी, वाटायो का, अरे, अरे, वा। अरे वसतीमा दयाळू पामणो, आजो रे मारो भाया, भाया ओ। आशीर्वाद देत रे हो रे। मारो भाया। भाया ओ ब्रह्मचारी, बतायो एक तारे रे। ओ, जय सेवालाल, जय सेवालाल।